अब पोस्ट के साथ साथ शायरी भी एगो शेयर कइले बाड़े कि दोस्ती में गद्दारी नहीं, अब गद्दारों से यारी नहीं, तो समझ लो कि शक यकीन बदल गइल बा। पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर मतलब कि प्रियांशु भैया अभी पोस्ट किया, पोस्ट कइला के बाद सोशल मीडिया पे भाई एकदम खलबली मच गइल बा। ठीक कहत रहे, वीडियो देखे से पहले वो दबा के शेयर कर लो। उहे प्रियांशु सिंह हमें तारा बता दी कि उहे प्रियांशु सिंह हमें जो पवन सिंह के सबसे प्रिय म्यूजिक डायरेक्टर हमें, उनकर एगो फोटो सोशल मीडिया पर साझा कइला से हड़कम माने का हड़कम पूरा तारा का बता दी। प्रियांशु भैया अभी एगो पोस्ट कइले हैं, उ पोस्ट में सारा टीम मेंबर का फोटो बा, ओनली दीपक भैया के खाली नहीं खे। अब लोग वो फोटो में तारा लोग नजर आई है, पवन सिंह के नए मैनेजर भी नजर आई है, विशाल भैया नजर आई है, पवन सिंह नजर आई है, प्रियांशु सिंह नजर आई है, विकी सिंह नजर आई है। डायरेक्टली अगर कहल जाए तो अगर इशारा दीपक भैया के तरफ बा भाई, ये पता शायरियों मारल गइल बा कि दोस्ती में गद्दारी नहीं है, गद्दारों से यारी नहीं। तो डायरेक्टली प्रियांशु भी आई केकरा के कहल चाहता है, इनकर इशारा केकरा दने बा, उ बात ना हमारा से छिपल बा ना तारा से छिपल बा भाई। बाकी वीडियो के दबा के शेयर करो भाई। दीपक भैया वाला ये तो माजरा हटते नहीं किए, बढ़ते चार रहल बा। ई तो लागत है कि जैसे यूट्यूब के मेन सेक्शन है म्यूजिक सेक्शन भइल बा, चारों दने ये वायरल हो रहल बा। आउ तो हल्का कम रहे, लेकिन जब से प्रियांशु सिंह के सोशल मीडिया पे एगो पोस्ट साझा कइला से माने चरतरफी खाली ये ट्रेंड कर रहल बा। उहे प्रियांशु सिंह है जो पवन सिंह हर एक गाना के म्यूजिक से सजावल। देखा पवन सिंह के फैन और पवन सिंह के टीम वाला, पवन सिंह के यूट्यूबर कंफ्यूजन में रहन कि का जाने दीपक भैया गइल बने के। सही बात बा, गइल बने के ना अभी मने के सोच विचार आदमी रहे, थोड़ा बहुत आदमी सोचत रहे ना ऐसा कोनो बात नहीं के। लेकिन जब से प्रियांशु सिंह अपना सोशल मीडिया अकाउंट पर पोस्ट के शेयर कइले बने, आ पोस्ट के साथ साथ शायरी भी एगो शेयर कइले बने कि दोस्ती में गद्दारी नहीं, अब गद्दारों से यारी नहीं, तो समझ लो कि शक यकीन बदल गइल बा। तार का बता दियो कहावत सुनले बड़ा नु, दोस्त ना रहा उहे हाल हो गइल बा भाई। एक शरीर दो जान कहने वाले पवन सिंह, यही पवन सिंह खुलेआम स्टेज पर कहते थे कि दीपक मेरा जान है, दीपक नहीं रहेगा तो फिर मेरा कैसे चलेगा। दीपक वो इंसान है जहाँ रहता है वहाँ दिया फैला के रखता है भाई। तो दीपक सिंह आज कैसे गद्दार निकल गए? प्रियांशु सिंह ने ऐसा, प्रियांशु सिंह को ऐसा करने पे कौन विवश किया? हाँ। प्रियांशु सिंह तो ऐसे पोस्ट करते नहीं है बिना किसी की इजाजत से। देखिए पोस्टो किए हैं तो गद्दारी वाला पे, दोस्ती वाला पे। पोस्ट पे भाई शायरी मारल गइल बा। शायरी तो तू लोग पढ़ भाई, पोस्ट क्या देखो, ये पोस्ट बहुत तेजी से वायरल हो रहा बा। तो लोग तार लोग निशाना बुझात रहे, माने छोटे मोटे यूट्यूबर वीडियो ही बनाओ तो बुझाते रहे ना ऐसा गलत अफवाह पे वीडियो ना बनाओ जाओ बिना पुख्ता सबूत के। लेकिन प्रियांशु सिंह के पोस्ट कइला से एमे 100 में 100% अब मोहर में लाग गल हो कि दीपक भैया मैनेजर के पद से हट गइल बा। पोस्ट में लिखले बने प्रियांशु भैया, दोस्ती में गद्दारी नहीं है, गद्दारों से यारी नहीं। भाई ऐसा शायरी मरले बड़े, निशाना दम सही जगह जा रहल बा। हमारा बोले की जरूरत नहीं है, पब्लिक सब जानता है। पब्लिक के तारा कह दे जतन वीडियो देखे पर दबा के शेयर कर लो कि जो शायरी मारल गइल बा कमेंट के माध्यम से हमरा के बताइयो ई सारा केकरा पर गइल बा, ई सारा केकरा पर कइल गइल बा। ई हमो जाना तने, हमारे स्रोतो जाना तने, पवनो सिंह जाना तने, प्रियांशु सिंह जाना तने। तो हमारा जहाँ तक अनुमान लागता जैसे मैंने हो रहा बना अब तो कंफर्म हो, अब तो 100 में कम से कम 110% कंफर्म हो गई कि दीपक भैया गद्दारी कइले बने, तबे तो प्रियांशु भैया पोस्ट कइले बने भाई। लेकिन फिर भी हम नहीं मानो तारा मानला सुना नहीं, प्रियांशु सिंह पवन सिंह के राइट हैंड में राइट हैंड चाह दिलक बिना किसी इजाजत के भाई। प्रियांशु सिंह पोस्ट तक ना करलन। तो हमारा विचार से पवन सिंह का मैनेजर के हुआ ना प्रियांशु भैया के बनल चाहते रहे मैनेजर। काहे कि कुछ होला तो प्रियांशु भाई अपन पोस्ट कर देवलन, पोस्ट जरिए सोशल मीडिया पे बता देवलन फैंस के अपन। बाकी का सोचते लोग कमेंट सेक्शन में बताइए लोग, पोस्ट के लेके आपका क्या विचार है, हमें कमेंट में जरूर करके बताइए।